चाहे इलाका किसी का हो लेकिन धमाका तो मेरा ही होगा। जी नमस्कार, कैसे हैं आप लोग? उम्मीद करते हैं अच्छा होंगे। हम बता दें कि चैंपियन ट्रॉफी दुबई में हो रहा था, कल फाइनल था। फाइनल में भारत जीता है और भारत को जीतने के बहुत बहुत बधाई। सबसे पहले हम बात करेंगे भैया भोजपुरी इंडस्ट्री पर। आप जानबे करते हैं ना कि हाँ, हर एक मुद्दा पर हम भोजपुरी इंडस्ट्री में बात करते हैं और बात करेंगे। अब तू लोग कह बोलो यार दुबई में मैच होते हुए तो में भोजपुरी इंडस्ट्री के का हम बताओ तनी का योगदान बा भोजपुरी इंडस्ट्री के। भोजपुरी इंडस्ट्री के वो योगदान बानू जौन तू लोग सोच के हैरान हो जे बोलो। सबसे पहले हमरा के चश्मा लगा ले बदलो। सबसे पहले हई गाना सुन लो। अब तो बुझा गई हो जे काहे खातिर हम बात करतनी। पावर स्टार पवन सिंह के उहुजा जलवा बा दुबई में। तमाम माने श्रोता, तमाम दर्शक, तमाम लोग के लॉलीपॉप गाना इतना पसंद बा कि भाई हर देश में बाजेला। चाहे नेपाल होखे, चाहे दुबई होखे, चाहे अमेरिका होखे, चाहे हिंदुस्तान होखे, हर जगह जौन बा के गाना के बजावल जाला। आई गाना के आई गायक के करेज इतना बड़ा बा, इतना बड़ा लेवल बा कि हम का बताई। अच्छा बॉलीवुड गाना जौन बा कि जहाँ ना बाजेला ओ जी भोजपुरी के गाना बाजेला लॉलीपॉप लागेलू। गर्दा उड़ जाला जब ई गाना बाजेला। तो तार लोग के बता दी हम भाई कि ई गाना बाजते लोग में इतना उत्साह, इतना जौन बा कि एनर्जी आ गई है कि सब लोग एकदम कंफ्यूज हो गए। हाँ, कौन सा गाना बज गया यार। जिसको नहीं पता है वो भी झूमता है पवन सिंह के इस गाने पे। और पावर स्टार पवन सिंह भोजपुरी इंडस्ट्री के किंग मेकर, जिनका कभी होली आ रहा है अगले साल के गाया हुआ, कभी इस साल का कभी गाया हुआ उस साल आएगा। भाई पहले तू लोग सोच लो, तू लोग पहचान लो कि तार लोग के लगे कोहिनूर बाड़े, वो हीरा बाड़े, गायक नहीं खन। तो कम से कम उनकर जो धरोहर बाड़े ओकरा के बचा के रख लो। उस चीज़ के जौन बा कि अच्छा से अच्छा जनता में भेजे के कोशिश कर लो। ए साल बताओ कह के होली गाना ना आयल, कह के होली गाना ना आयल। इवेंट में भइल रहे जे होली गाना आई, पोस्टर वोस्टर ना आयल। 4 दिन होली बा, आज 10 तारीख 4 गो दिन होली के बा। का केहू करी बताओ। पावर स्टार पवन सिंह किंग मेकर हैं, सही बात है, लेकिन मैनेजमेंट व्यवस्था इतना गड़बड़ा गई बा कि का कहल जाओ। लेकिन भोजपुरी के गाना, भोजपुरी के गायक के गाना जब भाई दुबई में बाजेला, अमेरिका में बाजेला, अदर कंट्री में बाजेला, हिंदुस्तान में बाजेला, तो दिल करेजा बहुत गदगद होला कि हमारा भोजपुरी भी उस लेवल पे है, उस जगह पे है जिस जगह पे अच्छे लोगों का गाना नहीं है, अच्छे इंडस्ट्री का गाना नहीं है। वहाँ पर भोजपुरी का कम से कम एक गाना है ना। बाकी आप सभी लोग से विनती है वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए। चैनल पर नए हैं तो सब्सक्राइब कर लीजिए। अपना राय जरूर दीजिएगा। नमस्कार।